लइका प्रसाद ल खाइस अउ चौपाई गात गात चले जात हे गा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। ये जगत सपना हे, हे नी? अउ भगवान अपना हे। ये अइसने कहत कहत चले जात हे अउ घेरी बेरी रामायण के चौपाई बोलिस नहीं, त लइका के मन में विवेक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसाद ल खाइस भगवान के अउ चौपाई बोलत हे। जात जात ओकर मन में का बात आ गे रे? शिव जी कहत हे जगत सपना हे कहिके, अब भगवान अपन हे अउ जगत सपना है, उसके लिए क्या कमाना किहिस ओ लइका। काम बुता बंद, त 7 साल के लइका का कमात रहिस होही? कइसे? दाई ददा मर गे रहय गा, पांच झन ओकर भइया, पांच झन भौजी, हे नी, अब एके झन सब ले दुरौला लइका उही रहय। हाँ, भइया मन नौकर लगे कमाए जाए, भौजी मन घर में रहय, घर के काम बुता करे। अब ये लइका 7 साल के का करे? कोटना म पानी भर दे, हे नी, बइला भइसा बर पेरा नान दे, बस अतकी काम। वो जे दिन ले कथा सुनिस नहीं, वहू काम बंद। जगत सपना है, उसके लिए क्या कमाना? कइसे? अउ जगत सपना है, भगवान अपन हे, अउ जगत सपना है, तेकर बर कमा का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले काम बुता बंद कर दिस, होत बिहनिया चाहा पिए, अउ जंगल डहर चल दे ददा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। वो गात गात रहय, अच्छा 2 बजे, हाँ, तहन खाए बर आय गा। त ओकर भौजी मन रांधे गढ़े अउ नंदिया नहाय चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन अब्बड़ जुआर नहाथे। अब एक झन ले दू झन संघर के दाई मन ना, हाँ, त उनकर गोठ बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन तो पांच देरान जेठान नदी स्नान करे ल गे हे, अउ अब्बड़ जुआर ले नहाथे माता मन। हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बुड़ अउ रेंगते रे। अब ये मन एड़ी रगड़थे से। सी, सी कहे, वो पचरी छबना उखड़ जाही, भगवान कसम। नहानी खोली 250 दर्जा आथे, कइसे लगवाय रहे हे? कथे, एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय। हाँ, दाई मन करा, आ ना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही। छोड़ ना वो, छोड़ कही। अउ छोड़ पारे, त साबुन लगे लगे भागथे ओमन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दू चार जुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, अउ सिसरी बजाथे, सी, सी कथे तो, वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का दा तो बाहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बाहर तो भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही तो बाहरी में चटक दे। उहल धार धारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया हम जमा दे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे हे मंजन, ये दुख के बात हे। राम राम के जुआन मंजन बोजे, चाह बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाह बन गे, अइसे गोठिया धार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, अपन गलत आदत हे। हौ। लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी में अंगना द्वार चूल्हा चुकी देवता घर, अउ देवता पल्ला भाग जाही ददा। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। कइसे? भाई हिंदू धर्म के सबले बड़े इष्ट देवी कोन हे? गौ माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दर्शन मात्र से 33 करोड़ देवी देवता के, है नी, दर्शन सफल हो जाथे। हाँ, अयोध्या भले मत जा, काशी भले मत जा, है नी, तीर्थ स्थान म भले मत जा, लेकिन वो गौ माता के सेवा कर। कइसे? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार। भगवान ओकर सेवा करे बर अवतार ले। कन्हैया, 1 लाख गैया तो भगवान कन्हैया के घर के, अउ गांव भर के, अउ गोकुल के, अउ अलग। 1 लाख गैया नंद बाबा घर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन सेवा करे हे, त हमन सेवा करबो त नी तरबो हो। ई तो बात हे सब, है नी? अउ गोबर अतका महत्व हे, ओमे लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गाय के गोबर से लेपन करबे, सूर्य उदय होथे, अउ लेपन कर दे, है नी? अंगना द्वार लीप दे, त सूर्य के प्रकाश परही अउ सूर्य आशीर्वाद देथे बेटा। हाँ, गौ माता गोबर से लेपन करे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में लक्ष्मी के निवास हो। एकरे सेती पहिली के माता मन सुत उठ के पहिली छरा दे दे, नी लिपत हन ते कम से कम गोबर ल घोर के छीत देथन या अंगना द्वार। कइसे? अब तो छरा काय तेला नी जाने बहू बेटी मन। टाइल्स लगे हे तिहाँ कहाँ छरा देबे ते? हाँ, गिरे बर हे ते। कम से कम, हे नी, पूजा खोली ला, हाँ, अउ नहीं ते एको कनी, हाँ, अइसे लेपन करे के, अउ नहीं ते एको कनी मिट्टी में रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतका लिपना चाहिए, कम से कम गौरी गणेश मढ़ाए के पुरतन ला तो, हाँ, मिट्टी के रखो, हे नी, टाइल्स लगा डारे ते, ऊपर में मिट्टी रख दे, उही में पूजा सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ पूजा करत ते दिन गोबर में, हे नी, अउ नहीं ते एक पोतनी लीप, अउ उहाँ पूजा पाठ आरंभ कर, तब उहाँ लक्ष्मी के निवास होथे। ये बात हे दादा, गाय गोबर के ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के बनथे? देखे हस? त गौरी गणेश ह गाय गोबर के बनत हे, अउ प्रथम देवता ह, ओकर पूजा उसने होथे, अउ ते अउ दूसरा वहाँ टाइल्स लगा के करबे, ते में सफल होही का? कइसे? हर चीज में भगवान के निवास नहीं। एक तो प्राण प्रतिष्ठा होही त पत्थर में, हे नी? हाँ, एक तो पंचरत्न धातु में, पंचरत्न होना चाहिए, एक तो मिट्टी में। अब मिट्टी सबले उत्तम हे, तोला कहीं भले मत मिले, लेकिन माटी में जीना हे, माटी से उपजना हे, उही में जाना हे, तो मिट्टी में ज्यादा प्रसन्न रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई भी देवी देवता हो, हे नी, कुल देवता, इष्ट देवता, पितृ देवता, ये सब देवता हा ऊंचे से उपजन हे दादा, हे नी, अउ ऊंचे जाना हे। तो मिट्टी के कम से कम, अउ बड़े आसन ल बना दे हो, लेकिन एक कनी कम से कम मिट्टी में ओला लेपन करो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक बात अउ हे, शांति कब प्रदान होथे? उही माटी में रबे तब। कइसे? हाँ, आज देखत हस नहीं जगह जगह कंक्रीटीकरण होई में धरती गरम हो जात। पहिली कतको पानी गिरी तेला सोख दे, अब एक घर के पानी निकलही त पूरा गली ल कांचा कर देथे हो। काबर सोखे के जगह च नहीं। हमन मिट्टी से नाता तोड़त जात हन, एकरे सेती धरती गरम हो जात हे, वातावरण बढ़त जात हे। ए त घाटा हमी मन ला हे। हाँ, वाष्प बन के उड़ जाथे, बेरा ल कुबेरा पानी गिर देथे। कारण का हे? सब हमी मन खिलाड़ करत हन प्रकृति से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो लइका अच्छा 2 बजे तहन आए रांधे गढ़े, अउ नहाय ल गे रहे गा, ओकर भौजी मन, अउ नहाय ल गे हे, हाँ, नहाथे ओमन आराम से। ये आए अउ खोले दरवाजा, देखे त भात चुरे रहा, एको कनी थोरे खाए गा, 2.5 किलो के भात। नाने चल लइका हे 7 साल के, लेकिन खवई खाए त 2.5 किलो के। हव, कई झन लइका मन अब्बड़ खाथे, नाने चल रही, लेकिन ओकर पेट ह ढुक-ढुक ले रथे। हे नी, गारी देथे माता मन, बड़ बोथे अजरहा। ओकर खाना चलो उसने बनाए हे, तब कइसे कर? वो 2.5 किलो भात खवइया हा, सब्बो भात ला खा देगा। टीन में एक ठन सीथा नी छोड़े, न करही में साग नी छोड़े ददा। सब ला, हाँ, झड़े अउ चलते चले। फेर उसने चौपाई कहाथे, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। ये जगत तो सपना है, उसके लिए क्या कमाना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन बस। ए बिहान आइन उमा, पहिली दिन 2 बज गे बहिनी, तेल वेल ला नी चुपरनिया, पहिली भात ला दे, त सबले छोटे देरानी रहे ते खुश रहिस रसोई में। जाके देखथे त उहाँ तो टीन में भात नइ हे, न करही में साग नइ हे। अई दीदी कथे, "काय?" "कुकुर चांट डारिस तइसे लागथे या।" त ओ पतरी माढ़े रहे ददा, पतरी में खाए रहे ते हा। देखिस, ये कुकुर नी हो रे, पतरी चटइया कुकुर। ये बड़े कुकुर हे, संकरी हेलइया कुकुर हे। देखिन कथे, "बस, उच्च होही बहिनी, एको कांवरा छोड़ देतिस या।" अब मांजा धोत ले 3-4 बज गे, अउ काला खाही? सांझ के खाइन गा। 1 दिन, 2 दिन, 3 दिन ला कोन खाय? 15 दिन बीत गे, वो बिहनिया ल निकले। एमा रांधे गढ़े, अच्छा खाय जुआन। हाँ, आय वो हगा, अउ खाय अउ चल दे। एक जुआर खवई में ये माता मन के आत्मा दुख गई। आन दे आज हमर घर वाला लिया, ये रही नहीं हमर रबो किसो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एकर सेती मरी जाबो दई इसने में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज वो रही, नित हमर रबो आन दे कि 15 दिन हो गे। हाँ, उसने खवई में मन एक जुआर खाए। हाँ, रात के वो मंझनिया के सबो ल खा दे बिचारा। अउ निकल जाय। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। बस, अतकीच कहना हे। सपना है, उसके लिए क्या कमाना, खाना भर हे। अब एको कनी थोरे खाय, यहाँ 2.5 किलो। अब दोनों जुआर करके बरोबर 5 किलो खाय ददा वो। एको कनी खाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बीत गे, ओकर भौजी मन हलाकान हो गे। आज आन दे वो रही त हमर रबो। अइन गा ओकर घर वाला मन नौकर लगे रहे कमाए, पहिली के नौकर लगे, ते बड़ विचित्र हे। ओकर ददा ल नी जाने लइका मन, वो तो उठे नी रहे, 4 बजे कमाए चल दे, अउ आय त आधा रात के सूत जाय रहे लइका। ददा ल जानतिस, ओकर दई कतिस इही हरे तोर ददा, हौच कतिस बिचारा। वो देखेच नइ हे तब काला। पहिली उसने नौकर मन कमाए भइया, अब तो भगवान के अब्बड़ दया हो गे, हे नी? हाँ, उवत जाए त बुड़त सोवत आय, लइका नी जाने, अउ जाय त उठे नी रहय, अउ आय त सुत जाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन ओकर भइया मन आइन, तहन ओला खाना पीना दीन गा। अब जइसे खाइन पीन आराम करत हे, तहन कहे लग गे ओकर बाई मन, "हमन नी रहन ए घर में दाई।" ओकर घर वाला कथे, "त बिहाव हो का हे का वो?" "उसने वाला नी कहत हन।" "त कइसे?" "वो लइका निकाल।" "कोन ला?" "तोर छोटे भाई।" "काम न काज के, दुश्मन अनाज के दाई। हमन अइ नी, जतका रांधथन तेला खा देथे।" "कइसे गोठियाथस वो? दई ददा ह मर गे, हमन भइया भौजी मन ह माता पिता के बरोबर हन, वो लइका ल कहाँ निकाल? उसने लइका नी राखन दाई, सरी भात ल खा देथे, एक एक जुआर खवई, हमर बेलौज ह ढीला हो जात हे।" सब अपन अपन घर वाला ल मनात हे गा। हौ, अब बंधे, अब पति ल मनई डारथे माता मन, हाँ? बिल्कुल। त माता मन के अब्बड़ स्टाइल हे ददा, ओमन कइसनो करके तोला फंसई डारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई वो ओला निकालबे, अब अई वो कई झन का सुत, अभी सुतन परन दे, मोर नींद खराब मत कर, बिहनिया बात करबो न किहिस गा। अउ उठिस बिहनिया, लइका चाहा पी के निकलत रहय, वो पांचों भाई खड़े हो गे, अउ कहे लगे, "कस भइया, खाथस ते खाथस, कहीं काम ल त कर दे कर जी।" वो लइका कहे लगे, "बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना।" जगत तो सपना हे गा, उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओकर बड़े भाई मन कथे, "त हमन नौकर लगे हन ते फोकट रे, बिना कमाए कोन तोला भोजन दे दिही?" अइसने किहिस हे तहन ओकर भौजी मन ला अवसर मिल गे गा, टाप ले धरिन ओकर डेना ला। कइसे? बिना कमाए तोला कोन बोजवही? जा जिहाँ बिना कमाए तोला भोजन मिलही, तिहिंचे रबे कहि डेना ल धर के निकाल दीन, कपाट ल दे दीन गा। लइका रो डारिस, "दई ददा ह मर गे जी, अब मर गे त मैं कहाँ जाहूँ? तुही मन दई ददा के बरोबर हव, हव, बिना कमाए जिहाँ मिलही तिहिंचे रबे जा, काम न काज के, दुश्मन अनाज के। ते इहाँ रबे त हमन एक जुआर खवई मरी जबोन," कहाथे। ओकर भौजी मन निकाल दीन, कपाट ल दे दीन, लइका रो डारिस गा, "दई ददा ह मर गे जी, कहाँ जाहूँ?" कथे। "ते कहाँचो जा।" उ चौपई ल सुरता करिस, लइका कथा म सुने रहय। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत सपना हे, एकरे सेती शिव जी कहि दिस, कोनो अपना नहीं हे ददा। मोर भाई मन, मोर भौजी मन मोला निकाल दीन, एकर ले बड़े अउ दुख का हे, हे नी? उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। त भगवान अपन हे त उही ल प्राप्त करहूं कहिके वो लइका निकले लग गे उही दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अजी उमा कहूँ मैं अनुभव अपना, रामा सिया राम। उमा कहूँ मैं अनुभव अपना, रामा सिया रामा। सत हरि भजन जगत सब सपना, रामा सिया रामा। सत हरि भजन जगत सब सपना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका वो डेरौठी ल पाँ परिस, अब भगवाने ल मैं प्राप्त करहूं कहिके निकले लग गे वो लइका ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चौपई ल गात हे अउ नदिया के तीरे तीर चले लग गे भगवान खोजे बर। तब मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ। तुंहर छुट्टी हे का हो? सबो ल भजना हे दाई हो, उही पावर हे, हे नी? जब तक भजन नइ होय, तब तक प्रवक्ता ल ताकत नइ मिले। अब भजन होथे तभे प्रवक्ता आनंद रथे। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। तब मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। जय। लइका चले लग गे, नदी तीरे तीर जात हे त एक ठन मंदिर दिखिस ओला भगवान राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन उहाँ निवास करे हे, कोनो पूजा करत हे, कोनो माला जाप करत हे। बड़े महात्मा रहत हे, बइठे रहय दादा, अइसने माला धरे हे, बइठे हे बड़े महात्मा, माला जाप करत हे, हे नी? ओला देखिस मंदिर ल तब कथे, "बा, इहिच भगवान के घर हे दादा।" जाके महात्मा ल पाँव परिस ओ लइका, "प्रणाम बाबा।" कथे, "खुशी रह। कोन गाँव रथस बेटा?" "मोर गाँव वाँव नइ हे गा, माता पिता कहींच नइ हे।" "त कइसे आय?" "ई भगवान के घर हे कहिके आय हँव बाबा।" अइसे किहिस नी, संत महात्मा मन मंदिर देवाला ल भगवान के महल समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ बेटा, अरे जेकर कोई नइ हे तेकर भगवान हे जी। हाँ, इहिचे भगवान के घर हे कहिके आय हँव बाबा। कथे, "ले बइठ, बइठ। का बूता करथस?" "वाह, मैं कहीं बूता नइ करँव भाई।" "त कहींच नइ करबे त कइसे रबे जी?" "हाँ, ये आश्रम, आश्रम, श्रम मतलब मेहनत, अउ भगवान बर तो मेहनत करे लागही।" ओ लइका कथे, "उमा कहँव मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना।" जगत तो सपना हे बाबा, उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओ डढ़ियारा के दिमाग खराब होगे दादा। हमन साधु अन ते मन कमाथन, कइसे करँव? त महात्मा कहे लगे, "देख बेटा, अपन बर मेहनत नइ करबे त नइ करबे, भगवान बर तो करे लागही का, ओकर सेवा त करे लागही। इहाँ जतका साधु हन सब झन सेवा करथन भगवान, भगवान बर।" कथे, "हाँ, हाँ, भगवान बर कमाहूँ भाई, हे नी, उही सत्य हे, अउ ओकर बर कमाए लागही। त का बूता करँव?" अइसे किहिस त लइका ल देख लिस, अउ महात्मा कथे, "एक ठन बूता करबे बेटा।" "कइसे?" "दू चार ठन गऊ माता हे हमर आश्रम में, ओला चरा देबे।" "हाँ, कतका लेबे त बता," किहिस गा। ओ लइका कथे, "मैं पइसा कौड़ी नइ लेंव भाई, भगवान के काम हे, मैं पइसा कौड़ी नइ लेंव।" हाँ, बने ओ साधु खुश होगे। साधु कहाथे, "अरे आमदारी छे गाड़ा म लगाँव दादा चरइया।" अब ये बने कहाथे, हे नी? हाँ, त का करबे? कथे, "पेट भर भोजन, अउ अंग ढाँके बर कपड़ा।" साधु खुश होगे, बने लकठा म मिलत दादा, सस्ता म मिल गे, हे नी? आमदारी छे गाड़ा म लगाँव चरवाहा ला। अब ये सस्ता म मिल जात हे, अइसे किहिस त ओ सोचत हे, अउ कहे लगे ओ लइका फेर दे, "हाँ, मोर खुराक ह जादा हे," किहिस। "त कतका खाथस?" कथे, "2.5 किलो।" "दोनों जुआर में?" "नहीं, एक जुआर, अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो।" ओ साधु कथे, "तीन गाड़ा त एकर खवईच में चल दिही दादा। ले कहीं होय तीन गाड़ा त बाँची रहे। तब मैं कते कर सुतहूँ गा?" कथे, "ये दे, ते तो दिन भर जंगल में रबे, अब आबे, अब ये दे मंदिर के आगू में सुतबे जी करा।" "ले ठीक हे," किहिस गा, "ई कर महूँ सुतहूँ, पाटा लगे हे महात्मा के, खाल्हे में ते सुतबे।" अउ रात के भोजन पाइस अउ सुत गे, अउ सुतिस त 4 बजे साधु मन सब स्नान में उठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहाट के 4 बजे उठ गे दादा साधु मन स्नान करे बर। सीताराम, राधे श्याम। अयोध्या में जाबे सीताच राम, अयोध्या में चल देबे त कोनो ल देखही त ओला सीताच राम कही, स्नान होगे सीताराम, भोजन होगे सीताराम, हे नी, भजन कर डारे सीताराम, ओ सीताच राम। हाँ, वृंदावन में जाबे त राधे राधे, कइसे? काशी में जाबे त अलकरहा हे, बम कथे। अखाड़ा मन में भाई, साधु अखाड़ा में, हाँ, सबो जगह बम कबे त ओ इला दिही पुलिस वाला। ते कोन ला डरवाय ला आए हस रे, बम कहाथस? अखाड़ा मन में जाबे, साधु अखाड़ा में, तब कही, "कहाँ से बम?" कथे, "हमन छत्तीसगढ़ के बम।" हे नी? हाँ, बम मतलब शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हर झन ला बम कथे उहाँ साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका सुते हे, साधु मन उठिन अउ नहाय चल दिन गंगा जी में। सीताराम, राधे श्याम कहात। महात्मा उठिस ते सुते हे लइका, ओला उठाय लग गे। "अरे उठ ना रे, सब झन नहाय जात हे, 4 बज गे, चल उठ।" लइका बूट ले देखे, अंधियार देखे, त सुत जाय। कभू 4 बजे नइ उठे ते उठही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नइ उठिस दादा, अउ नइ उठिस त साधु चेचकार के उठा दिस, "उठ, चल नहाबे।" ओ लइका बइठ गे, कथे, "का होगे महात्मा?" कथे, "चल नहाबे बेटा, सब झन नहाय।" "त मैं अभी नहाहूँ ते का फायदा हे मोला? तुमन नहाव, पूजा पाठ करो, मैं गाय चराय ल जाहूँ।" "त नहा ले, नाश्ता पानी करबे, तहन जाबे।" कथे, "हम नइ करन, नइ नहान।" "कइसे?" "हम सोझ बाय मुखारी दतोन करबो, अउ नाश्ता दो, अउ भात ल जोर दूहू, हमू तहन नहाएंगे, अउ 12 बजे खाएंगे।" त इहाँ नहा, ते नइ जानस महात्मा, गरू गाय वाला दिन दौड़थे। वह तरिया पार में दौड़ही, कइसे न कइसे तेमे दौड़े लाग। हम अपन समय देख के नहाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे भाई, मुंह कान धो ले, मुखारी दतोन कर। मुखारी दतोन करिस तहान चाय पानी पीस, अउ रसोइया ल कथे, "जी रसोइया।" कथे, "काय?" "ये लइका गाय चराय ल जाही, एकर बर भात जोर दे।" लइका देखिस त पतरी ल धर के गिस गा। हाँ, जोरत हे भात, ये लइका चल दिस। ओ रसोइया ल कथे, "का करत हस?" "भात जोरत हँव।" "काकर बर?" "तोर बर।" "अतका मोर भुरची दक्षिणा नइ होय," किहिस। "त कतका?" "2.5 किलो।" वो साधु वो लइका ल देखे, वो टीन में भात रहय, तेला देखे गा। "2.5 किलो के ल हमन आश्रम भर के खाथन, अब एके झन खाहूं कथे।" "हाँ, त कामे जोरहूं?" कथे, "टीन सुद्धा जोर। तुमन अउ रांधदार हो।" "त दाल ला?" कथे, "लोटा म भर अउ बीच में कोचक दे। हाँ, छलकही ते भात में रसे रही, अउ बांचही ते लोटा म रहे रही।" त गा साग वाग बांधिस, एक ठन धोती म बांध दिस, अउ लौठी म कोचक दिस ददा। अइसे अरो दिस, अउ चले लगे गाय ढील के, गइया चराय ल जात हे वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे गइया चराने, गइया चराने, बन को चले भैया, बन को चले भैया। गइया चराने, गइया चराने, बन को चले भैया, बन को चले भैया। डाले हरि चरण पे ध्यान रे, बात कहना तू मान रे। ये है जीवन का हिसाब, ये है जीवन का उधार, बंदगी को, बंदगी को तू मान रे। भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम। भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे, राधे घनश्याम रे, श्री सीताराम रे, श्री सीताराम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2.5 किलो भात धरे हे टीन में, अउ लइका गाय चराय बर पहुंच गे गा। मउहर रुख कर मढ़ा दिस भात ला, अउ गइया चरात हे। 12 बजे त उही कर नदी में स्नान करिस, अउ उही मउहा के पान ला टोर के पतरी जठइस ददा, दाल ला हेरिस, साग ला हेरिस, अउ भात ला कुढ़ोइस। त रात के भोजन पाय रहय ना साधु मन संग, त वो देखे रहय का मंतर पढ़थे तहन परसाद बन जथे। कइसे? त मंतर ल त नइ जाने बिचारा, न साधु साही के मंतर जाने, न ब्राह्मण मंतर जाने। कइसे? साधु मन मंतर पढ़ही त का कही? राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंतर। ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे वो। वो भात जुड़ा जाय। वेद मंतर हे भाई, ओकर मन के, हे नी? ये दे, तै लइका बाम्हन मंतर जाने, कइसे? न साधु साही के मंतर जाने। हाँ, अतका जानत हे के ए मंतर पढ़बे तहन परसाद बन जाथे। लइका कथे, कइसे करों भगवान? हे नी? भात ल कुढ़ो रहय मंझनी मंझना। आँखी मूंद लिस लइका, अपन मन से मंतर पढ़े लग गे। का कहत हे? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ओ मेरे राम, देख, नानमुन मंतर हे, अपन मन से ही मंतर बनथे। तोर मन ह साफ होही तब तो मंत्र सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको मंत्र जानत हस, कतको पोथी ज्ञान हे, अउ मन ह साफ नइ हे तब। कबीर जी कहि दिस, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। आत्मा साफ हो, निर्मल हो, अउ निर्मल भाव से भगवान ल पुकारबे ना, उही मंत्र हे ददा। वेद के कतको मंत्र जान, तोर मन ह साफ नइ हे, तो मंत्र बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका वेद मंत्र नइ पढ़त हे, साधु साही के मंत्र नइ पढ़त हे, त का कहत हे? त मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ओ मेरे राम आइए, सब ल पुकारना हे दाई ददा। अरे वो लइका साथ में हमरो मन घर भगवान आ जाय। कइसे? हाँ, सब सबरी के उपाधि मिल जाय। सबरी माता बोइर खवइस नहीं भगवान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर सब ला ताले, वो पाछू मन ला, अभी आहे ते मन। ओला जग तो गोठिया तो। वही दे आखिरी के मन ला। हाँ, तुमन कइसे नी भजो वो? छेल्ला म बइठे हो ते मन। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। नेट 12 बजे भोग लगथे। अयोध्यापुरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।